संगवारी हो, सब्सक्राइब करो छत्तीसगढ़िया ला अउ बजावव एक घंटा ला, ताकि आप देख सको वीडियो सबसे पहले। अउ मोर चंदा। क्या कर रहा है मेरा बाबू? तोला के बार होगे मोला समझात, ये मोला आबू बाबू मत कहे कर, मैं का तोर कन्यादान कराहूँ? तुम्हारी ये सब फालतू बातें सुन सुन के थक गई हूँ मैं, मुझे कुछ जरूरी बात करनी है। अच्छा, ते अपन ददा करा बात करेस का? नहीं, और मैं करने वाली भी नहीं। काबर? क्योंकि मुझे हमारा कोई भविष्य नहीं दिख रहा। अरे भविष्य होही, तेकर नाम गुड्डू रखबो ना वो। Enough and it's over. आज के बाद मुझे कॉल करने की कोशिश भी मत करो। अरे अइसनहा मजाक काबर करत हस ते? मैं तुम्हें ब्लॉक कर रही हूँ and don't you dare to call me again. Hello चंदा, सही में ब्लॉक कर दिस का? ब्लॉक कर दिस। हे चंदा, हे चंदा। घनसू, मैं अंदर आवंव? ए घनसू रे, ए घनसू। कौन है? ते कब से दरुहा बन गेस बे? ए, जब से तोर भौजी छोड़ के चल दिस ना। जेन छोड़ के चल दिस तेन का भौजी रे? निकला मुहला। हाँ बोल। हेलो भैया जी, ये अपने घनसू की आइटम है ना, इसको छोड़ के चली गई है। चंदा। चंदा चंदा करके 3 दिन से पिए जा रहा है, कछु बोलिए उसको। अरे कुछ दिन में नहीं पटाएगा, सब भूल जाएगा। रख फोन तू। चंदा रे, ए चंदा, ए चंदा, चंदा रे। हेलो भैया। हाँ। ये मजनू तो लड़की के चक्कर में सिगरेट पीना शुरू कर दिया भैया। ए चंदा। गुड़ाखू भी घस रहा है। लड़की छोड़ के चली जाए तो गुड़ाखू कौन घसता है? पता नहीं भैया, हमको भी समझ नहीं आ रहा है कि लड़की चली जाए तो गुड़ाखू कौन घसता है। हम तो कभी नहीं घसे भैया। अबे घनसू, ऊपर में का कर रहा है बे? गेम खेल रहा हूँ। कौन सा? Blue whale, last stage. रुको। हेलो भैया। हेलो। ये लौंडा तो लास्ट स्टेज में पहुंच गया। ब्लू व्हेल गेम खेल रहा है भैया, ब्लू व्हेल। क्या? आ रहा हूँ। नीचे उतर, नीचे उतर, नीचे उतर, नीचे उतर। क्या हुआ? क्या कर रहा है? मर रहा है तू? साले, चूरी के चक्कर में कुकुर बन के घूमत हे। मोर प्राण रहिस हे, तोर बहू रहिस हे। अरे जेन छोड़ के चलिस ते का नाम के बहू? सुन बेटा, मर्द बन मर्द। टूरी मन आज हे कल चल दिही, एक जाही दूसर आही। मर्द बन मर्द, काम धाम में ध्यान दे, समझ गे? पैसा कमाबे ना, लाइन लग जही तोर पीछे टूरी मन के, समझ गे? हाँ। समझ गेस ना? ठीक, चल। हाँ हेलो भैया, अभी ठीक हूँ। अच्छा करे ते मोला समझा दे, पूरा पगला गे रहेंव ओकर चक्कर में मैं तो। हाँ, अभी वो सब जगह ब्लॉक कर देंव मैं। हाँ, अभी बढ़िया मस्त काम धाम में ध्यान देत हूँ। हाँ भैया, भैया 1 मिनट, कोई नवा नंबर से फोन करत मोला, रुक तो लगात हूँ मैं तो 2 मिनट। हाँ हेलो। कैसे हो? Oh shit. ठीक हो। तुम मुझे भूल गए, लेकिन मैं तुम्हें नहीं भूल पाई। तुम्हें तो कोई नई मिल गई होगी ना, इसीलिए जिंदा हूँ कि मर गई, एक कॉल करते भी नहीं बना। भुलाए कहाँ? अब तो तुम्हारा मन भी लग जाता होगा मेरे बिना, और मेरी याद भी नहीं आती होगी तुमको। एक महीना ले तोला लगात हूँ तोला, हैं, ते ब्लॉक करके रखे हस, हैं, अभी 8-10 दिन तो होए नहीं लगात हूँ, मर्द बनना रहिस ना। फिर सच तो ये है कि I love you. अरे यार, मैं भी पागल हूँ, सब ठीक चल रहा था, मैंने कॉल करके गलती कर दी। सॉरी, मैं तुम्हें फिर से ब्लॉक कर रही हूँ। हेलो, हेलो, फिर ब्लॉक कर दी चंदा। कैसे रे घनसू, फिर का हो गए रे? छोड़ दिस। चंदा रे। भैया, ए चंदा, ये तो फिर कुत्ता बन गया। चंदा रे, ए चंदा, तोर बिना रहा नहीं जाय रे। चंदा रे, ए चंदा, तोर बिना रहा नहीं जाय रे।